लाड़काने में कणक जे आबादगारनि लाइ सपोर्ट प्रोग्राम 2025 जी शुरुआत वारी तकरीब कोठाई वई, जंहिंमें पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी, असेंबली मेंबरनि, अॻवाननि, कारकुननि ऐं आबादगारनि वॾे अंग में शिरकत कई। तकरीब खे ख़िताब कंदे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो त सिंध हुकूमत कणक जे आबादगारनि लाइ सपोर्ट प्रोग्राम जी शुरुआत कई आहे। पीपी हुकूमत 55.9 अरब रुपयनि जो सब्सिडी पैकेज हारियुनि लाइ रखियो आहे। नंढनि आबादगारनि जे सिधी रीत माली मदद कई पई वञे। हुन चयो त डिजिटल रजिस्ट्रेशन ऐं तस्दीक जो निज़ाम मुतारिफ़ करायो वियो आहे। शफ़ाफ़ियत, एहतसाब ऐं वक्त सिर इमदाद हुकूमत जी तरजीहन में शामिल आहे। वॾे वज़ीर चयो त बेनज़ीर हारी कार्ड शहीद राणी बेनज़ीर भुट्टो जे ख़्वाब जी साबिया आहे। हारी कार्ड ज़रिए हज़ारे आबादगारनि खे माली इमदाद, ज़रई सहूलतूं ऐं समाजी तहफ़्फ़ुज़ फराहम कयो पियो वञे। हम 8 लाख से 12 लाख टन गंदम हुकूमत सिंध खरीदेगी अपने काश्तकारों से, ताकि वो पक्का हो कि उनको कम से कम 3,500 रुपए मिले। इस स्कीम का आज इफ्तिताह कर रहे हैं, जिसमें तकरीबन 56 अरब रुपए कैश ट्रांसफर दिए जाएंगे काश्तकारों को, ताकि वो पहले जो उनकी पहुंच से बाहर निकल गई थी, खास तौर पे छोटे काश्तकारों के लिए, तो हमने कहा कि जी 25 एकड़ तक के जो काश्तकार हैं उनको फी एकड़ 1 बोरी डीएपी और 2 बोरी यूरिया, और डीएपी के पैसे मिलने शुरू हो गए। आपको अभी बताया था, हम 3 दिनों में 8 अरब रुपए। सैयद मुराद अली शाह चयो त इमदाद सिधी रीत ज़रूरतमंद हारी ताईं पहुची रही आहे, को बि विच में नाहे। समूरियूं ज़रई सब्सिडियूं बेनज़ीर हारी कार्ड ज़रिए ॾिनियूं वेंदियूं। वॾे वज़ीर चयो त अहल हारी रजिस्ट्रेशन कराए पंहिंजो बेनज़ीर हारी कार्ड हासिल करे। सैयद मुराद अली शाह चयो त हारियुनि जी खुशहाली पीपी जी सिंध हुकूमत जी पहिरीं तरजीह आहे। सूबे जे ॿाहिराड़ी वारनि इलाइक़नि खे वधीक खुशहाल ऐं मज़बूत बणायो वेंदो। मेरे हारी बैठे उनसे यही कहूंगा कि इस प्रोग्राम से आप मुस्तफीद हों, आप खुशहाल होंगे तो मुल्क खुशहाल होगा। और यही हम सबको समझाते हैं कि जब तक हम अपने हारी का ख्याल नहीं रखेंगे, जब तक हम अपने काश्तकार का ख्याल नहीं रखेंगे, ये मुल्क तरक्की नहीं कर सकता। और सिंध हुकूमत ने इसमें सबसे आगे कदम रख के आपकी खुशहाली मुल्क की खुशहाली है, और आपको तकलीफ आई तो मुल्क कभी तरक्की नहीं कर सकेगा। वॾे वज़ीर चयो त पीपल्स पार्टी सदाई महरूम तबक़नि जो आवाज़ बणिजी जदोजहद कई आहे। हुननि हारियुनि जे हक़नि जी जदोजहद कई ऐं कंदा रहंदा।